presented by Amita Films. म्यूजिक डायरेक्टर तारकेश्वर राज। सुपर डिजिटल रिकॉर्डिंग स्टूडियो मोतिहारी। मिक्सिंग मदनपुर शारलाही जोश में होश खो के गईनी भुलाइल, एही से हमरा भौजी नाही बुझाइल। जोश में होश खो के गईनी भुलाइल, एही से भौजी हमारा ना बुझाइल। पैसे के मुँह देखाइल, हाँ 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 हाँ, हमरा ना कुछ बुझाइल। हाँ भौजी रे भौजी, कैसे के मुँह देखाइल, हमरा ना कुछ बुझाइल। लोभ बारा कीड़ा अब हमर मरल बारे, आइल बारे राति में यारवा आइल बारे रे भौजी, आइल बारे राति में यारवा भौजी आइल बारे। लागेला डर भौजी हमरा भैया से, मारे लगिए मारे हमरा के बांध के। लागेला डर भौजी हमरा भैया से, मारे लगिए मारे हमरा के बांध के। केकरा से हम कहबे, हाँ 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 हाँ, कैसे के हम रहब। हाँ भौजी रे भौजी, केकरा से हम कहब, कैसे के हम रहब। हाँ यही डर से कुछ बोली ना रे, आइल बारे राति में यारवा आइल बारे रे भौजी, आइल बारे राति में यारवा भौजी आइल बारे। चंदन राज भर से करे प्यार रे, राइटर बीरबल कहे बार बार रे। चंदन राज भर से करे प्यार रे, राइटर बीरबल कहे बार बार रे। श्याम सौरिया देखले बाड़े, हाँ भौजी रे भौजी, उपेंद्र देखले बाड़े। सुन भौजी रे भौजी, श्याम सौरिया देखले बाड़े, पासाऊ फेंकले बाड़े। हाँ डोज पूरा अब हमर पूरल बारे, आइल बारे राति में यारवा आइल बारे रे भौजी, आइल बारे राति में यारवा आइल बारे। सुपर डिजिटल रिकॉर्डिंग स्टूडियो मोतिहारी।